ना ए लगतो आमर आई जरो बजाबासी मोटा बढ़ी गलानी मु शुणा पाऊँ कही कही कहते रुद्र महारथी गोटाए बाजा मनीष कई कई कहते रुद्र महारथी गोटाए गुंडा बदमाश शैतान छटा सात कथा कहछ गुरु तुम कहते क्वेश्चन क्वेश्चन और हमर दिन है क्वेश्चन अरे रुद्र महारथी भलो लोक मानक सेनापति रुद्र महारथी आओ बेगान मानक मु गोटाए शैतान ओ गछ हाड़े पत्थर हाड़े मनीष हाड़े आटिया पिए महुली पिए रक्त पिए एमिति राशि नक्षत्रे कहीं जन्म होइनि रुद्र महारथी सहित टक्कर देव तुम सहित जो टक्कर देबा ताके मु खोचो खोचो धाड़ी देबी इंतजार कर देबो ना दादा ए लड्डू चुप हो जाओ ऐसे को के असुति में राजकुमार सानु बाबू हठात राजकुमार मानो सानु बाबू असो असो राजकुमार आपण को स्वागत नारे पाछल गोल लाइन पर आसीची राजकुमार सानु बाबू आपण को मुहटा सुखी जाई छी कथा कोन राजकुमार रुद्र आजी आजी मो मन ठीक नाही राजकुमार सानु बाबू रुद्र आपण न कहिले आबे जानी मु केमिति रुद्र आउ ताहारी समाधान हेबो केमिति रुद्र ओ तू कोन होई छी राजकुमार गोटिए सुंदरी झिया नाटा तर चांदनी से मो प्रेम को अस्वीकार करूची कोन कहिलो रे सुंदरी झियो चांदनी रुद्र तुम प्रेम को स्वीकार करूची रुद्र बिना तुम्हें बचे पारिबनी रुद्र से झिया को न पाइले मु मरी जीवी रुद्र मरी जीवी ना राजकुमार ना ए रुद्र भारती देवरे रक्त बिंदु बहुते पर्यंत से सब हेबे को देबी नाही आउ से कोन कहले जानि छ रुद्र राजकुमार रुद्र आपण को पाखरे मो संबंध करी कहूछी आपण को प्रेम को जे छोड़ी ने भाई चेष्टा करूछी ताको मो जीवन रे हानि देबी रुद्र आसे कोन कहले जानि छ कोन कहिला राजकुमार आसंता तिथि रे मु जो पुआ को भल पाउची हां तांको सहित बाहाघर भी ठीक होई सारी छी कहिला असंभव रुद्र मु कोन करबी मु किछि भी बुझी पारुनी मित्र लाके न हो को है ए राजकुमार से अन्य युवक किए से अन्य युवक किए हाँ सुनिबा कुहतु राजकुमार कुहतु मो प्रेमिका को छड़े नहीं छी से जनक हेउची मो बड़ भाई चंदन बड़ भाई हे करी सान भाई को लेकर लाइन मारू छी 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 काटा भोल से हो हां चेंटू मो बड़ भाई भी जानी पानी आती दरकार बड़ होई सानर संस्कृति पर दखल करबा को जाउछथि केमिति अनर्थ घोर अनर्थ होई जीव रुद्र बहुत भल दुई जणक कलिरे तृतीय व्यक्ति को लाभ आउ से लाभटा नेबी मो
ରାଜକୁମାର ସାନ ବାବୁ ମାରୁଦ୍ର ରାସ୍ତା ଟିକିଏ କଠିନ ଆଜି କଠିନ ହଁ ମାନେ ତୁମେ ରାଜି ହେବା ଦରକାର ଆରେ ଆପଣ କହିଲେ ତ ମୁଁ ରାଜି ହେବି କି ନହେବି ଜଣା ପଡିବ ରାଜକୁମାର ସାନ ବାବୁ ମାରୁଦ୍ର ଆପଣ ଯଦି ମୋ କଥାରେ ରାଜି ହେବେ ତାହେଲେ ସେଇ ସୁନ୍ଦରୀ ଚାନ୍ଦିନୀକୁ ପାଇବା ସହିତ ଏଇ ବିଶାଳ ସାମ୍ରାଜ୍ୟ ଦେବଗଣର ମହାରାଜ ହେବେ ମହାରାଜ ଆରେ ରୁଦ୍ର ମାରଥି ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କୁହ ମୁଁ ସେ କଥାରେ ରାଜି ହେବି ନା ନାହିଁ କହିବି କୁହ ରାଜକୁମାର ସାନ ବାବୁ ଆପଣଙ୍କ ବଡ ଭାଇ ଚନ୍ଦନକୁ ମୋ ବଡ ଭାଇ ଚନ୍ଦନକୁ ଜୀବନରେ ମାରି ଦେବାକୁ ପଡିବ ନା କଣ କହିଲା ମୋ ବଡ ଭାଇ ଚନ୍ଦନକୁ ଜୀବନରେ ମାରିଦେବି ନା ରୁଦ୍ର ସେ କାମ ମୋ ଦ୍ୱାରା ହେଇପାରିବନି ଶ୍ରୀ ରାମଚନ୍ଦ୍ର ପରି ବଡ ଭାଇରେ ଏମିତି କଥା କରିପାରିବିନି ନା ରୁଦ୍ର ମୁଁ ବଡ ଭାଇକୁ ହତ୍ୟା କରିପାରିବିନି ରାଜକୁମାର ସାନ ବାବୁ ଆପଣ ଭଲ ଭାବରେ ମୁଣ୍ଡରେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ନହେଲେ ଚନ୍ଦନ ଚାନ୍ଦିନୀକୁ ବାହା ହୋଇ ଏଇ ଦେବଗଣର ରାଜା ହେବ ରାଜା ନା ଆଉ ଆପଣ ହୋଇଯିବେ ଚାକର ଚାକର ନା ଚାକର ରାଜକୁମାର ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା ଆପଣ କୁହନ୍ତୁ ଗୋଟିଏ କଥା ମାନେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆପଣଙ୍କ ପ୍ରେମିକା ବଡ ନା ଭାଇ ବଡ ଏପଟେ ଅଛି ପ୍ରେମିକା ସେପଟେ ଭାଇ ଏପଟେ ପ୍ରେମିକା ସେପଟେ ଭାଇ ସେପଟେ ଭାଇ ଏପଟେ ପ୍ରେମିକା ସେପଟେ ଭାଇ ହେଲେ ତମ ପାଇଁ କିଏ ବଡ କହିଲା ଆବେ ଚିନ୍ତୁ ମୋ ପାଇଁ କିଏ ବଡ ଶୁଣିବ ମୋ ପାଇଁ ହେଉଛି ମୋ ପ୍ରେମିକା ବଡ ତାହେଲେ ଚୋରି ଚମିଲା ରେ ବାବା ହେଲେ ଚିନ୍ତୁ ଆପଣ ମାନେ ମତେ ସହଯୋଗ କରିବେ ତ ଆମର ଭୁଲ ସହଯୋଗ ମିତ୍ର ରାଜକୁମାର ସାନ ବାବୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ କଥାରେ ରାଜି ଆପଣଙ୍କ ସହଯୋଗ ପାଇଲେ ମୁଁ ଧନ୍ୟ ହୋଇଯିବି ରାଜକୁମାର ସାନ ବାବୁ ଆପଣ କଣ କହୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ସେବା ଶୁଶ୍ରୂଷା ଆପଣଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବାର ତ ମୋ ହରି ପରମ ଧର୍ମ ରୁଦ୍ର ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବା ରାଜକୁମାର ସାନ ବାବୁ ରୁଦ୍ର ତାହେଲେ ଆପଣ ଯାଇ କିଛି ସମୟ ବିଶ୍ରାମ ନିଅନ୍ତୁ ଆସନ୍ତାକାଲି ଆମେ ସମସ୍ତେ ମିଶି ଚନ୍ଦନକୁ ଜୀବନରେ ମାରିଦେବା ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ରୁଦ୍ର ମୁଁ କିଛି ସମୟ ବିଶ୍ରାମ କରୁଛି ତୁମେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଚାଲି ଆସ ଠିକ ଅଛି ରାଜକୁମାର Elenco! जंटू देखो बे देखो देखो राजा है वो राजा इन्हें पाला करो मैं थाऊ से पूरी राजा है टाटा कोटा में नहीं ये भी हवा के नहीं दोने हां ना जो इंगुलैंडो परी समोस्तम का आख्या करे मुथुली ढंकी चलनी छे এই তো সামান্য বলো তো কুমর ও বিষয়ে জানিব কেমিতি যারে পুଅ ମାନ ଯାଅ ଚାନ୍ଦିନୀକୁ ପାଇବା ପାଇଁ ଆଉ ରାଜ୍ୟରେ ରାଜା ହେବା ପାଇଁ ମନେ ମନେ ଖୁସି ହୋଇ ଗୁଆଘିଅ ଖାଉଥା ଶୁଣିଲା ଏମିତି ଘାଣ୍ଟିବି ସର୍କରେ ଯାଇ ଚକି ପେଶିବୁ ଚକି चंटू ए चंटू इबा चंदन कुमारिया पाई काचरे लगी पड़ीबा ठीक है गुरु आई आई अम्मा सोलाटा खुम्पीबो रे खुम्पीबो